नाम के निशानी सतनाम के निशानी, गुरु नाम के निशानी। जय हो। लहरावत हवे बाबा मोर नाम के निशानी, लहरावत हवे बाबा मोर नाम के निशानी। ओ लहरावत हवे बाबा मोर नाम के निशानी, लहरावत हवे बाबा मोर नाम के निशानी। हाँ, लहरावत हवे बाबा मोर नाम के निशानी, लहरावत हवे बाबा मोर नाम के निशानी। आहा, लहरावत हवे बाबा मोर नाम के निशानी, लहरावत हवे गुरु मोर नाम के निशानी। हाँ, नाम के निशानी बाबा, नाम के निशानी हो। नाम के निशानी गुरु, नाम के निशानी हो। हाँ, नाम के निशानी बाबा, नाम के निशानी हो, नाम के निशानी गुरु, नाम के निशानी, फहरावत हवे बाबा मोर नाम के निशानी। ओ, लहरावत हवे बाबा तोर नाम के निशानी, लहरावत हवे बाबा तोर नाम के निशानी, लहरावत हवे गुरु तोर नाम के निशानी। जय हो गुरु। हवे बाबा तोर नाम के निशानी, लहरावत हवे गुरु तोर नाम के निशानी, लहरावत हवे बाबा तोर नाम के निशानी। हाँ। वो नाम के निशानी कइसे हे बाबा? कइसे पंडित? सादा रंग चौरा हवे, सादा रंग खंभा हवे, सादा रंग खंभा हे। हाँ, सादा रंग चौरा हवे, सादा रंग खंभा बाबा, सादा रंग खंभा हे। भैया। हाँ जी। जहाँ वह हाँ। जैतखाम गड़ा हे, ओकर चिन्हा कइसे हे? चिन्हा कइसे हे? सादा रंग चौरा हवे, सादा रंग खंभा दीदी, सादा रंग खंभा हे। हाँ, सादा रंग चौरा हवे, सादा रंग खंभा गा, सादा रंग ये हो, सादा रंग खंभा भैया, सादा रंग खंभा हे। सादा रंग खंभा बाबा, सादा रंग खंभा। ये हो, सादा रंग खंभा भैया, सादा रंग खंभा हे। हाँ, सादा रंग खंभा भैया, सादा रंग खंभा। सादा के झंडा लगे, ये सादा के झंडा लगे, सत्य के हे निशानी। लहरावत हवे बाबा मोर नाम के निशानी, लहरावत हवे गुरु तोर नाम के निशानी। ये हो। लहरावत हवे बाबा तोर नाम के निशानी, लहरावत हवे गुरु तोर नाम के निशानी। जय हो गुरु। लहरावत हवे बाबा तोर नाम के निशानी, लहरावत हवे गुरु तोर नाम के निशानी, लहरावत हवे बाबा तोर नाम के निशानी। अउ का करे गा बाबा हा? का कहाथे गुरुजी? कोन कन नाम कर झंडा लहरावत हे हो, झंडा लहरावत हे। हाँ, कोन कन नाम कर झंडा लहरावत हे हो, झंडा लहरावत हे। बाबा, हाँ। वो झंडा कोन कोन नाम के? कोन कोन नाम के गुरुजी? ये चंदा सूरज नाम झंडा लहरावत हे हो, झंडा लहरावत हे। हाँ, चंदा सूरज नाम झंडा लहरावत हे हो, झंडा लहरावत हे। वो चंदा अउ सूरज नाम हे भैया। वाह जी वाह। जेन प्रकार से हाँ। दिन के उजियारी सूरज करत हे, हाँ गा। रात के उजियारी वो चंदा करत हे। जय हो। वही ये दुनिया संसार में उजियार हे, वही प्रकार से वो झंडा सत्ता हे। लहरात हे। चंदा अउ सूरज नाम झंडा लहरावत हे हो, झंडा लहरावत हे। हाँ, चंदा सूरज नाम झंडा लहरावत हे हो, झंडा लहरावत हे। हाँ, झंडा लहरावे भैया, झंडा लहरावत हे। ओ, झंडा लहरावे भैया, झंडा लहरावत हे। ये झंडा लहरावे दीदी, झंडा लहरावत हे। हाँ, झंडा लहरावत हे हो, झंडा लहरावत हे। ये दुनिया में करे उजियारी, दुनिया में करे उजियारी, लहरावत हवे बाबा। बाबा मोर नाम के निशानी, फहरावत हावे बाबा तोर नाम के निशानी। लहरावत हावे गुरु तोर नाम के निशानी, लहरावत हावे बाबा तोर नाम के निशानी। भैया, अच्छा। वो साधक के निशानी रहय तेन। हाँ। आज गिरौदपुरी में, अच्छा। गांव गली गली में वो जैतखाम गड़े हे गा। गड़े हे पंडित। वो निशानी का के संदेश देथे भैया? हाँ, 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 हाँ। सादा कारा झंडा हा सत्य के प्रतीक ये, सत्य के प्रतीक ये। हाँ, सादा कारा झंडा हा सत्य के प्रचार हे, सत्य के पहचान हे। सादा के झंडा हा हाँ जी। सत्य के प्रतीक हे। हाँ। शांति और अहिंसा के चिन्ह हे भैया। वाह जी वाह। सादा कारा झंडा हा खानी बानी चिन्ह हे, खानी बानी चिन्ह हे। हाँ, सादा कारा झंडा हा खानी बानी चिन्ह हे, खानी बानी चिन्ह हे। ए भैया, का हो गे? सादा रखो खानी बानी। अच्छा। आचार विचार, हाँ। जीवन शैली ला सादा रखो। जय हो। वो सत्य के संदेश देथे गा। वाह, वाह। सत्य के मूल जड़ गड़े भैया, वो सत्य के एक खाम गड़े हे गा। हाँ। जेन प्रकार कोनो वृक्ष में जड़ मूल ह नीचे गड़े रथे, अच्छा। वही प्रकार से वो सत्य के खंभा गड़े हे। वाह जी वाह। शाखा फन्ना फैलाई, लहरावत हावे बाबा मोर नाम के निशानी, लहरावत हावे बाबा मोर नाम के निशानी, हाँ। लहरावत हावे बाबा मोर नाम के निशानी। ये नाम के निशानी गुरु नाम के निशानी, बाबा नाम के निशानी गुरु नाम के निशानी। हाँ, नाम के निशानी बाबा नाम के निशानी, गुरु नाम के निशानी बाबा नाम के निशानी। हाँ, नाम के निशानी गुरु नाम के निशानी, बाबा नाम के निशानी गुरु नाम के निशानी। हाँ, नाम के निशानी बाबा नाम के निशानी, गुरु नाम के निशानी बाबा नाम के ये हो, लहरावत हावे बाबा मोर नाम के निशानी, लहरावत हावे गुरु तोर नाम के निशानी, लहरावत हावे बाबा तोर नाम के निशानी, लहरावत हावे गुरु तोर नाम के निशानी, लहरावत हावे बाबा तोर नाम के निशानी। बोल दे गुरु घासीदास बाबा की जय। तो भैया, हाँ। ये प्रकार से बाबा जी रहे तौन अच्छा। शांति के जीवन शैली के, अहिंसा के मार्ग बताते हुए जय हो। वो प्रतीक चिन्ह ला वहां पर में हाँ। जैतखाम गाड़ दिस गा। जय हो और बाबा। वही दुनिया संसार में ओखर आज प्रचार प्रसार और शोर होथे भैया। शोर होवत हे। आगे की कथा में भैया। अच्छा। माता सफुरा के गर्भ में गा। हाँ। सुंदर वहां पर में माता जी गर्भवती हो गे भाई। या, या। कुछ दिन के बाद माता जी रहे तो दसवा के छाय हो गे। अरे। अशोक के पीड़ा आए। अच्छा। और हाँ। सोइन दाई ला बुला करके लाए। वाह जी वाह। 12 बजे रात्रि के भैया। जय हो, जय हो पंडित, जय हो। सुंदर कन्या जन्म धरे हे गा। वाह, वाह, वाह। बबा रहे आनंद मनाए भाई। अउ का कहाथे गुरुजी? का कहे गुरुजी? दुख के दिन बिसर गे रे भाई, सुख के दिन हा आगे गा। माता सफुरा के कोख ले रे भाई, सुंदर कन्या आगे गा। जय हो। मुरझाए वो बगिया। ए भैया। का हो गे? जेन प्रकार से कोनो बगिया में हाँ। फूल मुरझाए हे। मुरझाए रथे पंडित। और जब कोनो सुख के बादल छा करके बरसा हो जथे ना, हाँ, हाँ। वो बगिया पुनः जीवित हो जथे। हरिया जथे। हरिया जथे। वही प्रकार भैया। अच्छा। बेटा के दुख में हाँ। माता पिता बहुत ही व्याकुल रहिसे गा। हाँ। ओकर घर में सुंदर कन्या जन्म ले हे भैया। जन्म ले हवय। मुरझाए वो बगिया मा सुंदर हरियाली छागे गा। छागे गा। दाई दीदी मन जुर मिल के रे भाई, छोहर मंगल गाए गा। जय हो। 6 दिन में छट्ठी मनाथे भैया। हाँ गा। माता बहनी बंधु मन मिल करके हाँ। छोहर मंगल गाथे। ओहो। त का गाय भैया? का सोहर पंडित? बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। हाँ, बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। ये हो, ये बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। हाँ, बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। ये बाजथे आनंद बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। हाँ, हाँ, बाजथे आनंद बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। हाँ, बाजथे आनंद बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। हाँ, बाजथे आनंद बधाई गुरु के घर मा बाजथे आनंद बधाई। बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। हाँ, बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। बधाई गुरु के घर मा बाजथे आनंद बधाई। जय हो। हाँ, बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। बधाई गुरु के घर मा बाजथे आनंद बधाई। हाँ, सुरहीन गैया करा गोबर मंगाए हो, गोबर मंगाए। हाँ, सुरहीन गैया करा गोबर मंगाए हो, गोबर मंगाए। ये खुड़धारी अंगना साहेब सुंदर लिपाए हो, सुंदर लिपाए। हाँ, खुड़धारी अंगना साहेब सुंदर लिपाए हो, सुंदर लिपाए। सुंदर लिपाए भैया, सुंदर लिपाए। सुंदर लिपाए बाबा, सुंदर लिपाए। हाँ, सुंदर लिपाए भाई, सुंदर लिपाए। हाँ, सुंदर लिपाए बाबा, सुंदर लिपाए। गजमोतियन करा चौका पुराए साहेब, गजमोतियन करा चौका पुराए साहेब, सोने के कलश मढ़ाए। ये बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। ये बधाई गुरु के घर मा बाजथे आनंद बधाई। जय हो गुरु। बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। हाँ, सोने कर थारी में आरती सजाए बाबा, आरती सजाए। हाँ, सोने कर थाली में आरती सजाए बाबा, आरती सजाए। ये पाना फूला नरियर सुंदर मड़ाए दीदी, सुंदर मड़ाए। हाँ, पाना फूला नरियर सुंदर मड़ाए बाबा, सुंदर मड़ाए। सुंदर मड़ाए भैया, सुंदर मड़ाए। सुंदर मड़ाए बाबा, सुंदर मड़ाए। हाँ, सुंदर मड़ाए भैया, सुंदर मड़ाए। हाँ भैया, सुंदर मड़ाए बाबा, सुंदर मड़ाए। सतगुरु के आसन बनाई के, ये सतगुरु बाबा के आसन बनाई के, नाम सुभद्रा धराए ना। ये बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। ये बधाई गुरु के घर मा बाजथे आनंद बधाई। ये बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई, बधाई। गांव भर के लोगन मन बाबा घर आए हे, बाबा घर आए हे। हाँ, गांव भर के लोगन मन हा बाबा घर आए, गुरु घर आए। ये गांव भर के लोगन मन बाबा घर आए हे, बाबा घर आए। हाँ, गांव भर के लोगन मन हा बाबा घर आए, बाबा घर आए। ये माता ला गोदी में लेके आशीष दे जाए हे, आशीष दे जाए हे। हाँ, माता ला गोदी में लेके आशीष गाए हे, आशीष गाए हे। आशीष दे जाए भैया, जय हो। आशीष दे जाए। आशीष गाए दाई, आशीष गाए। ये आशीष दे के जाए भैया, आशीष दे जाए। आशीष गाए भैया, आशीष गाए हे। कन्या ला देखी देखी आनंद छागे भैया, कन्या ला देखी देखी आनंद छागे भैया, आनंद बधाई मनावत हे। ये बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। हाँ, बधाई गुरु के घर मा बाजथे आनंद बधाई। ये बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। ये बधाई बाबा के घर मा बाजथे आनंद बधाई। बोल गुरु घासीदास बाबा की जय। तो भैया, हाँ। ये प्रकार से माता पिता, अच्छा। सुंदर कन्या जन्म धरे ओकर घर में, हाँ। नाम सुभद्रा धराए भैया। सुभद्रा नाम धराने लगे। सगा संधी गांव बस्ती के मन ला बुला करके, वाह। सुंदर वहां पर में छट्ठी के कार्यक्रम कराए। हाँ। और बाबा जी रहे तो आनंद हो करके, अच्छा। आसपास के लोगन मन सद्ज्ञान प्राप्त होवत हे गा। जय हो, जय हो। बाबा रहे तो ज्ञान बांटे। हाँ। लोगन मन के भीड़ बढ़े। हाँ जी। ठीक है, सब लोग सत्य के मार्ग में चलत हे। वाह भाई, वाह, वाह। सच्चा ज्ञान बतात हे बाबा। धीरे धीरे ओकर गांव बस्ती में भीड़ बढ़े। हाँ। बाबा रहे तो एक जगह बैठ करके संत समाज ला चेताए बताए कि दुनिया संसार में मानव जीवन मिले हे। हाँ। मानव जीवन के उद्धार के लिए कुछ काम करो गा। अच्छा। सतमार्ग में चलो। ये प्रकार से बाबा जी रहे तो वहां पर में बतावत हवे। अरे। ये बात ला भैया। जय हो। दूसरे समाज के लोगन मन देखे। हव गा। कहे, हाँ। ये कहाँ के ढोंगी पाखंडी? हाँ। जेन हा आज, हाँ। हिंदू मन ला बरगला करके, अच्छा। सतनाम जपवावत हवे गा। जपवावत हवे। ये गांव बस्ती में हव गा। गंदा फैलात हवे। हाँ। मन में ओखर मन के गुस्सा रुस्सा गुस्सा आगे। आगे। और वो हा जा करके अच्छा। राज दरबार जहाँ लगे रहा है, कहाँ? कहाँ गुरुजी? सोना खान के राजा के यहाँ चले गए। जय हो, जय हो। सोना खान के राजा, ओकर राज रहा है रे भाई। वाह भाई वाह, वाह। गिरौदपुरी सोना खान आसपास के क्षेत्र ओकर अधीन रहे गा। हाँ। जगह जगह में ओकर नाम रहा है सोना खान राजा के। अच्छा। सोना खान में एक मंदिर रहा है कुर्रो भाट गांव में। हाँ। देवी मंदिर जेला दंतेश्वरी मंदिर कथे भैया। अरे। तो अच्छा। ये अदर समाज के लोगन मन हा हाँ गा। राजा के पास जाकर के का शिकायत करे गुरुजी? वाह, वाह। अरे। राजा के नाम लक्ष्मण सिंह राजा रहे। जय हो। गोठ ठाकुर राजा रहे गा। हव गा। का शिकायत करे भैया? हाँ। हे राजा महाराज। हाँ। वो एक घासीदास नाम के संत हो कथे। हाँ। वो पाखंडी ढोंगी साधु हा। हाँ। आसपास के लोगन मन ला ज्ञान बतावत हे। ज्ञान बतात हे राजा महाराज। 6 महीना ला। हाँ। जंगल के लकड़ी ला काट काट के। अच्छा। कतको लकड़ी ला ओहा जला डरे हे। जला डरे हे। चेला बनावत हे। हाँ। और हाँ जी। अपन अपन भंडारा देवत हे आसपास के लोगन मन। वाह, वाह, वाह। जगह जगह मन लोत आवत हे, भीड़ बढ़त हवे। अरे। गांव में अनेकों बीमारी फैले के आसार होथे। जय हो। ऐसे जाके बाबा हा मन ला, हाँ। वहां पर में वो राजा ला भड़कावत हे। राजा ला बतात हे। राजा रहय तो अतका बात ला सुने। हाँ। कि आज कोन ऐसे संत होगे जेन हा मोर राज में अइसन अइसन अत्याचार करत हे। अत्याचार करत हवय। राजा रहय तो, लक्ष्मण सिंह रहय तो अपन चपरासी ल बुला के का कहत हे? वाह भाई। जावव जावव चपरासी हो गिरौदपुरी जावव। ए चपरासी। का होगे? जावव जावव चपरासी हो गिरौदपुरी जावव। कोन घासीदास तेला मोर तीर लावव। जावव जावव चपरासी गिरौदपुरी जावव, कोन घासीदास तेला मोर तीर लावव। हाँ, जावव जावव चपरासी हो गिरौदपुरी जावव, कोन घासीदास तेला मोर तीर लावव। जावव जावव चपरासी गिरौदपुरी जावव, कोन घासीदास तेला मोर तीर लावव। कोन घासीदास तेला मोर तीर लावव, कोन घासीदास तेला मोर तीर लावव। हाँ, कोन घासीदास तेला मोर तीर लावव, कोन घासीदास तेला मोर तीर लावव। हाँ, कोन घासीदास तेला मोर तीर लावव, कोन घासीदास तेला मोर तीर लावव। हाँ, कोन घासीदास तेला मोर तीर लावव, कोन घासीदास तेला मोर तीर लावव। जावव जावव चपरासी हो गिरौदपुरी जावव, कोन घासीदास तेला मोर तीर लावव। जावव जावव चपरासी गिरौदपुरी जावव, कोन घासीदास तेला मोर तीर लावव। जावव जावव चपरासी गिरौदपुरी जावव, कोन घासीदास तेला मोर तीर लावव। जय हो। चपरासी तेला मोर तीर लावव। चार सिपाही आकर के राजा के पास खड़े हे। राजा साहब कहे, भैया सुनत हव जी? अच्छा। सुनत हव वो घासीदास सबके मन ला भाए हे, देवी देवता ल छोड़ वो ह सतनाम जपाए हे। हाँ, सुनत हव वो घासीदास सबके मन ला भाए हे, देवी देवता ल छोड़ के सबके मन ला भाए हे। ए भैया, का होगे? सुनत हव वो घासीदास हा। हाँ, हाँ। सबला अपन ओर आकर्षित करत हे। हाँ जी। सबके मन ला भात हे सतनाम। सबके मन ला भावत हे। देवी देवता ला छोड़ के कहे पथरा के पूजा करत हो। हाँ। घट के पूजा करो, कहिके समझा दे सब। हाँ, जय हो, जय हो। देवी देवता ल छोड़ के वो ह सतनाम जपावत हे। हाँ, देवी देवता ल छोड़ के वो ह सतनाम जपावत हे। हाथ बर हथकड़ी धर ले बाहाँ बर बेली गा, सीधा साधा नहीं आवे ते मुस्की बंधना लावो गा। हाथ बर हथकड़ी धर ले पाँव बर बेली गा, सीधा साधा नहीं तो आवे बांध के तुम लावो गा। तुमन जावो जावो संगी तुमन जावो गा, कोन घासीदास तेला मोर तीर लावो गा। हाँ, तुमन जावो जावो संगी गिरौदपुरी जावो गा, कोन घासीदास तेला मोर तीर लावो गा। हाँ, तुमन जावो, कोन घासीदास तेला मोर तीर लावो गा। कोन घासीदास तेला मोर तीर लावव गा। वो चार चपरासी मन जा करके कहाँ गिरौदपुरी में पहुंचत हे। अच्छा। चपरासी मन कथे, भैया। हाँ, हाँ। जाके चपरासी कहिथे, राजा तोला बुलाए हे, जंगल के उजाड़ करे राजा ह बौखलाए हे। हाँ, जाके चपरासी कहिथे, राजा तोला बुलाए हे, जंगल के उजाड़ करे तोला बुलाए। ए भैया घासीदास। का हो गे? जाके चपरासी कथे, सुनत हस गा? हाँ। राजा ह पछतात हे। हाँ जी। जंगल के ते उजाड़ करे हस। हाँ। तेखर कारण राजा तोला बुलाए। तोला बुलात हे महाराज। कपटी ढोंगी साधु बन के ढोंग ल रचाए हस, तोर माया म फंस के भैया दुनिया ह भुलाए। हाँ, कपटी साधु बन के तैं ह ढोंग ल रचाए हस, तोर माया म फंस के भैया सब ल भरमाए हस। तुम राज दरबार में चलो ना, तुम राज दरबार